टीवी सीरियल अनुपमा का आज यानी कि बुधवार के एपिसोड फुल ऑफ एक्शन रहल। जमानत मिलने के बाद अनुपमा सीधा तोसू से मिले पहुंचली और उनसे सीधा सवाल पूछली कि जब लॉकर का चाबी तोहरी पास रहल तो चोरी कैसे भइल ह। तोसू और वनराज काहे से कि वो चोरी का सच जानत न, एही लिए उनके चेहरा का रंगत साफ उड़ल देखल जा सकताटे। रूपाली गांगुली स्टार टीवी सीरियल का 13 मार्च के एपिसोड देखले के बाद चली जानल जा कि कैसन बा पब्लिक का रिएक्शन। एपिसोड में एगो सीन दिखावल गई जेमे आद्या के यह पता चलने के बावजूद कि ओकर माँ जेल चल गई बाली, वो अपनी माँ के कौशल और बुरा भला कहल जारी रखतली। उनके अपनी माई का रत्ती भर भी फिक्र नहीं थे। ये सीन देखले के बाद दर्शक नाराज नजर आई न। एगो सोशल मीडिया यूजर लिखना आद्या देखतली कि अनुपमा विदेश में गिरफ्तार हो गई बाली और उनका रिएक्शन है कि मम्मी की वजह से सब कुछ होता, यही वजह से पॉप्स नहीं आ पाना। यही यूजर आगे लिखना वो कहत अली कि उनका पिता ए लिए उनके भारत भेज देना ताकि वो अपनी माँ के साथ मजा कर सकें। एगो बच्चा खातिर ई कैसन डायलॉग लिखल जाता टे। यही तरह एगो दूसरे यूजर लिखना आद्या का आज का रिएक्शन जस्टिफाइड बा या नहीं, ये पूरी तरह से अनुज कपाड़िया पर निर्भर करताटे। ये दुखद है कि वो अपनी बच्ची के प्रति खुद का भरोसा नहीं पैदा कर पाना। वे एगो सोशल मीडिया यूजर लिखना कि आमने सामने वाला सीन कमाल कर रहल, तोसू अबहिन भी अपराध भइले से मुकरत ना का उ नइखा जानत कि हर कोने में सीसीटीवी कैमरा लागल बा और देर सवेर अपराधी का पता चली जाई। उ भी तब जब अनुज इंचार्ज हवा और अनु अपनी बेगुनाही का सबूत इकट्ठा करे खातिर दृढ़ वाली। ब्रेनलेस बॉय। एक तरफ जहां आद्या वाला सीन दर्शक के गुस्सा दिलावता, उहे नया वीडियो प्रोमो देखले के बाद फैंस आगे की कहानी में ट्विस्ट गेस कर ले बाना। एगो शख्स 2 स्क्रीन शेयर करके लिखना का ई दोनों तस्वीर में ब्राउन कलर बैकग्राउंड सेम नहीं खे। अनुज कपाड़िया अब आद्या के साथ हुई काहे से उनके सबसे ज्यादा जरूरत बाटे। एगो 12 साल के बच्ची एगो बीमार औरत के अकेले नहीं संभाल सकेला। ये स्टोरी पर आपका क्या रिएक्शन देवे के बाद कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABB भोजपुरिया।